देखी ना कानूनी गजर मजूर फोनवे में बोलता डरता करे जाई मान हमर डोलता तनी धराइबू तो हम देखें। बिना ताम ते धर से भरी नत नितली भैंस दुही त सेंटाइडर लगाते दुही बिना दाबी लगाते धर से भरी मत नितनी थोथुन मत न तो उठा ले दाई जो भी धराई तबे लागे दादा हो सब पीटोन में धइले बा इसी सितम सब काम मोबाइल में पहिले बा सरकारी चलाइले बा इसी सितम सब काम मोबाइल में पहिले बा सरकारी चलाइले बा। कोइले बातों गई तो नदिया के बेटा हमके मरद से मिलन देता हे देवरू हमके मरद से मिलन देता एकरा के तू तो नाही गाड़ी भौजी तहरे खाती बोल बही ना बेमारी भौजी एक बार आउ लगाइबू। कोविड-19 से बचे के लिए आहा सब घरे में रहो सरकार का निर्देश का पालन करो दिन में भर दिन साबुन सरफ से हाथ धो गरम गरम पानी पियो और हाथ में सैनिटाइजर लगाओ सटे न देता के हो के लगे सबके जहु आइले बा इसी सितम सब काम मोबाइल में पहिले बा सरकारी चलाइले बा इसी सितम सब काम मोबाइल में पहिले बा सरकारी चलाइले बा। सैया पवन से मिलती मान करे मोरा इहे बनल बाटे रोड़ा ए देवर जी इहे बनल बाटे रोड़ा कहतानी जनरेशन कर थोड़ा भौजी भैया आ जाई है धाली हम करा भौजी लास्ट पर आउ लगाओ तो উড়ি বাবা কোভিড-19 থাকে বাঁচা জনে নিজে বাড়ি থাকুন না হলে গন্ডগোল হয়ে যাবে নিজেকে সাফ রাখুন এইখানে বিনা কাম के ना আসবো नहीं तो पुलिस धसबो थोथुन मत न तो उठा ले दाई एही से लागे कनक सरिया को बजे